अपन टंकी के पानी न खाली कर दी खाली तारा टंकी में ना। हाँ। कोली एकदम से सही दादा जल्दी खोला हम करी। अरे ऐसे न घर में मन लागते नहीं अपना हमारा नैहर से याद आवता न एकदम हम परेशान बनी और एगो मर्दो बा न तो बाहर जाके बहरे मजा मारे में भूला जाता न उनको चिंता नहीं खेला कि पुरवैया बहुत हुई था हमारा रानी घरे कैसे काटत हुई मन तो करता कि नैहरे चल जाए लेकिन ना नैहर ना जाए जा तनी अपना यार लगे फोन लगा के बतियाए और लुका के बतियाई ए जिगे बोलाई कपिए सोना आवो भतार बहरे चल गइल बा खूब मजा ले लेबे। हेलो प्रणाम जी। प्रणाम प्रणाम का हाल बा? अरे हमारे सोना शादी हो गई तो भुला न गइलू ना कहला कि नैहर से हे जब ससुर गइलू कह बजे दिया भूतैलू बतार से ए सुन ना अच्छा हम मिले आओ तनी तोहारा बुझाता कि मिजाज एकदम गरम हो गइल बा आके ठंडा दे तनी ना ए धन का है ऐसे नत कह। ठीक बा रखो आई लव यू हम आवत तनी बाय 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 रखो। अच्छा ऐसे कौन तेजी बा का ठीक बा बाप रे बाप कौनो बात में न हमरा की आई लव यू कहिलन हमसे कितना प्यार करेला वो हम जानत नहीं कि मिले खातिर न घर के डंडवारी डाक बताओ न कभी कोले हो ना कि हम आवत नहीं मिले खातिर लगता कि गड़िया ना मिलेला का टाइम से उनकरा के तो कहिए कहले नहीं कि को बाइक किन लिया बाइक किन लिया की जन का कमाता ना कि बाइक को नहीं किन हमरा खातिर अब दूसर कोनो लवर रही तो काले का कॉले रही बताओ पहले हम ये रहनी कुआर का कितना हमरा से प्यार करत रहलन आ कितना मानत रहलन अब बुझाता कि नहीं कौन मानत तबे ना अब लेबो नहीं लगौले बड़न न तो या ना गोई रहता ना इतना देरी हो गई बाप रे बाप ज्यादा हम जाता नहीं अब घर में नहीं है तो मने की कहा मने कि हम कुछू ना आ गई नहीं ओहो पूजा पति माने लू ना यार के जी कहनी हां भतार के छोड़ के यार के पति माने लू तो एकरा से बेहतर हमार का हो सकेला हमहू तो पत्नी का दर्जा तारा के देला और कहां बा हमार दोस्तवा रे कुछ रहेला ना अरे आओ रहनिया का हो भैया इतनी हमार भाई है दोस्त है कंडेबर है लेकिन अच्छा लड़का नमस्ते नमस्ते हम कुछ नहीं समझते दोस्त है तनी अच्छा कॉमेडी करेला अच्छा ऐसे मतलब नहीं कि कोई होई ना आई जाके घरे ना कहिए अरे ना वो करे जाई ना कहियो ये है ये है हां देखब तोर साथ बात तबे नहीं हमने के नहीं एगो एक ही पहिया पना दूगो रेल चलावे नहीं जा अच्छा कोनो बात नहीं के कोनो माहे चले के चाहिए कुछ बतिया ली तो चले रहनी वही सन राजा जी मोर बड़न अरे कुआरे न कर बड़न हो हां कुआरे बने न भी हां हम न बानी त तू तो हो गल बड़ू लाइसेंस ना ना बियाह कइला बत्ती कन को कि बियाह कर तू एजू रही है हां आ पहरेदारी हमार दी है ठीक बा ना घर में मिल के हम हई को के आवत नहीं जा होई एगो चींटी के पार ना कर दे बस हम धार के लगा दी हां ठीक बा हम जातनी बाय बाय ठीक बा बाय बाय का करी दिन दहाड़े भैया आदम हो रहल बा एगो हम बाई कि कोई हमारा के पूछते नहीं छे ए मरदे हे भगवान हमरो के तंची कोई से भेंट करा देता तो हमो तार जाईती जब तोहरा के देखनी है ना हमार पूरा खड़ा हो गेल माने रोम हां अरे माने की माने मर था वो ना ना है जन बानो बाप रे बाप अजीबो बात तो कहे लगलू हो दादा खड़ा तो हमार होके के चाही जुगाड़ ना रोआ से खड़ा हो गया ना कि बड़ा ढेर दिन मिलले भई रहला जब देखनी है ना ए हमार रानी मन करता कि तारा डीजल के पानी हम पिया दी और हमार जवानी के रस आहई तोहार जवानी के रस एकदम पानी पानी मन करता कि लस हो जाए तो कोई देरी का करे के बाद जेरी का करे बाटे तो खोलो तनी का दिक्कत बाटे अपन टंकी के पानी न खाली कर दी खाली तारा टंकी में ना हां और सुनी ना माने कि कली तारा से का हौ वाला कामा कली कली एकदम से
तब खोला उठावा आहे दादा ले लहो भैया है नी खोला जल्दी आहे दादा जल्दी खोला हम करी अरे ऐसे मत करी जी काहे अरे आहे दादा इतना देरी कर बाहर वाला जानवर और दोस्त बा बस थोड़ा सा रह गेल बटे चल हो गेल बटे अरे हमर जान हो अरे मैं जब जब कह गाना गावला से ना काम चली खोला तक काम होखी अल्लाह कला सब होई आहे दादा अरे मैं चलो हाँ भैया हाँ, चलो मगे चलो माने कि का यार कॉन्टेबर यार तू कामे सही मौका पर एकदम सही चौका मारे वाला नहीं है तो तारे नजरी से लौकता का तारे नजर में कोनो तिरछा अरे ना हो जान कॉन्टेबर बा एगो आंख से न तनी कम लौकेला आधा बा अरे तारे शर्म ना लग भाऊजी तू हरहु हैं? अरे ए दादा छोड़ो चल जा बाद में मिलेंगे बाद में हाँ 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 पागल हो का नहीं तन कॉन्टेबर है आधा दिमाग के बाप रे बाप अब जय अरे बाप रे बाप ई की जन कहां से को कंडेबर लेके अइलन जिम गाड़ी पटरी पर चढ़ल न तेम गाड़ी के ब्रेक फेल करवा देलस ओइसन कुल आदमी के संगे का आई बाप रे बाप